भंचा के डगरे भी बेली यार घर बार छोड़ कली जे मोर मेजी गोटे पूरा किला पसे देला एबार छेल मेड़ा ढिली दी के जे 2 दिन एला घर के गोला नहीं डगर खीर बार डगरे में अला ला ला हारी कली छिला अला ला ला हारी कली छिला वाह खीर बार डगरे में बुआई छील के काली छिल और गुड़िया में मत केते सादसु ए मछेला रे चुई मर बुआ दुखूटा पीटीबा घर के दुखी नहीं पारे इने तो जरू दिला गोटे पट्टी गोला ए बुआई डाकना है ना जे गोटे होजी गोला मर बुआ मर पीटी करवारे लालो ए बुआ आरे कली छिला ये मोर छेला रे छेला खाई बुडाला मोर छेला रे छेला खाई बुडाला कट कट जंगल घुर जंगल ले छी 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 बेकार जगह ले गलो खुशी गली हो वाह ये डालोटा बाटे चिल्लो दलो दालो दली जो भगवान काली छिलर गोरिया में जे चोरू थी बना बुआ ई गछ बाटे चौकी कर देखी सियोर ना this one is yogi ko situation गुड़िया मिल सर्कल से दुईटा मजा लगे छ ओ गुड़िया मिल सर्कल से चोरा चोरी हो छ ए बाबू के सही छ जानो तो बोला जीटा के मारी कोन मने मने कोन भाबु छ हां अब तो न के नहीं मो नाम होछि आनंद आनंद हां सते आ कोन तुमको मिछर कहबी ती सबर पिला पूरा दिसु आ कोन तुम आखिर कोन देखा जाउ तो के गुड़िया मिल जा बोल के रे बुआ तो बढ़ जा बोला हेलो तो लेडी से रेडी के सुनो देखो गो हेलो कोई रिपोर्ट का हेलो देखिला देखिला था इटा हमर राजा जे मसांसी लो छ हां तुके काली छिर बोल दियो काल छ
ତମକୁ କଣ ଦେଖାଯାଉନି? ମୁଁ ଦେଖୁଛେ ମୁଁ ରିଆକ୍ଟ ଦେଖୁଛେ ସବୁ ଦେଖୁଛେ କର୍ମର ଦେଖୁଛେ। ସାଥୀ ସତରେ ଏ ବୁଦ୍ଧି ପାଗଳ ହୋଇଯାଇଥିବି। ହଁ ସାଥୀ କେ ସେମିତି তুই বয়া লোকলা হয়েছে তুই বয়া তুমি দুইটা চেনে গজ বাটে বুয়ামনে বাহ ই সমর পিলা রাজকুমার শান্তিলতা ও যে প্রেম সম্পর্কটা ও মাই গড এ মৌসা কহিবনি তোমার প্রেম সম্পর্কটা রাজা সূর্যকান্ত ঘটর প্রকাশ করে দেবি। সতরিয়ে যাইকি তো পিতাକୁ କହିଦବ ନା କଣ? এ মৌসা ଥଣ୍ଡା ଲଗେଇ ଆସୁଛ ରେ মৌসা এ মৌসা কহিবনি। ହଁ ওরে মুড়ার সোনার চটিটা দিলে নেই কয়ে এ মৌসা এইটা কিছু বি নুহে ଆମ ଘରେ ଯେଡେ ଯେଡେ ବଡ ଅଛି ନା ସତରେ ତମ ବୋଇଲେ ବି ବୋଇ ପାରିବ ନାହିଁ। ବଡ ବଡ ଅଛି। ଘରଟାকে ରଖିଛ ତୋର ଘର ତାଲା ମାରି ଦିବନି ବେଡି ମୁଁ କଦେ এইটা হব ମୁଁ ତୋର ବାପା ଲୋକକୁ କହିଦେବି। ନାଇଁ ନାଇଁ ଜମାରୁ କହିବନି এইটা ମୁଁ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଦେଇ ଦେଉଛି। ମଉସା ଆଖି লিবিକି ନେବ ନା ଆଖି ଦେଖିକି ନେବ? ନେବି ତ ଆଖି লিবিକି ନେବ ବୋଲେ ଭଲ ହୁଅନ୍ତା। ଓଟଟା ଦିଅ ନା ঠিক আছে মৌসা সেইটি বস ମୁଁ ଆଣିକି ଦେଉଛି। ପ୍ରଥମେ ଆଖି লিব ছড়ি ছন দিটা জটলে ই করে মরবরে পিলা টুকিলে পানি কুনা অন্ধটা হবে অমকে আকিল দিও নেই ঝড়ে চমত্র এই প্রেম সম্পর্কটা রাজা সূর্যকান্ত ঘটার প্রকাশ করে দেবি। তোমার আকিল লুয়া ঝরবা কাঁদবা গোলগুলা ঘুরে বেলে আমাকে মারি দেবে তার প্রতিশোধ নেবি পুতা দিল